अॻूणो परॾेही वज़ीर ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी पंहिंजी नंढी भेण आसिफ़ा भुटो ज़रदारी सां गॾु सकरंड लॻ ॻोठु मेहरापुर में अॻूणे एम एन ए सैदाम मुस्तफ़ा शाह जी रिहाइशगाह ते पहुतो जिते हिन अॻूणे एम एन ए सैदलाम मुस्तफ़ा शाह ऐं शा, संदसि नंढे भाउ अॻूणे तालुका नाज़िम सैदलाम अली शाह सां संदुनि अमर जी वफ़ात ते फ़ातिया ख़्वानी ऐं ताज़ियत कई इन मौक़े ते अॻूणो वॾो वज़ीर सैद मुराद अली शाह पिणु पाकिस्तान पीपल्स पार्टी जो को चेयरमैन अगूणो मुल्की सदर आसिफ़ली ज़रदारी कुझु वक़्तु अॻु सैद ख़ानदान सां संदुनि अमर जी वफ़ात ते फातिया ख़्वानी ऐं ताज़ियत संदुनि तॾे ते महिरापुर अची करे चुको आहे संदसि औलाद धीअ ऐं पुट पारां मेहरापुर अची ज़रदारी ख़ानदान पारां ॿीहर ताज़ियत करणु तोड़े जो सुठो सोण आहे पर हिते जा सियासी हलका इन ताज़ियत खे अहमियत ॾेई रहिया आहिनि सियासत ते नज़र रखंदड़ जो ख़्यालु आहे त ताज़ियत बहाने अकेलाईअ में थियल मुलाक़ात दौरा इम्कानु आहे त सकरनि जी सियासी सूरत हाल समेत ईंदड़ इलेक्शन में सूबाई ऐं क़ौमी सेबियुनि जी सीटुनि ऐं उमीदवारनि बाबति ॻाल्हि ॿोल थी हूंदी इहो ई सबबु हो जो बंदि कमरे में थियल मुलाक़ात दौरान सैद ख़ानदान खां सवाइ कंहिं बि पार्टी अॻुवाणी जी शिरकत न हुई बरहाल सियासत में अहिड़ियूं मुलाक़ातूं ऐं ताज़ियतूं थींदियूं रहंदियूं आहिनि पर इम्कानी इलेक्शन जे वेझे हुअणु सबबि सकरण समेत ज़िले शहीद बेनज़ीराबाद में ॼाणायल मुलाक़ात ऐं ताज़ियत ज़हर बहस आहे